अबेलदार ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲି ମୋ ଭାଇ ଭାଉଜ ଆଙ୍କ ଘରେ ଅଛନ୍ତି। ଆରେ ଭଲ କି ପଚାରା? ହଁ ସାର୍ ପଚାରୁଛି। ଇଏ ମ୍ୟାଡାମ बिमला बोलो तो की यांगा बोला ची तो दाढ़ी में साकेंदा फाची गला बे यांगा कलर मार दई छी कोई यांगा बोला ची जोर मुन कोच के दिन कोण ला ठेल देउ छु हां कोण हैला कपाट द्वार बंद के ठेसा हैला नहीं मजार बाकराई तोर दादी जगह देला नहीं काट तो के कौन सरकार रे पुलिस चाकरी देला छन कोन याले लोकर माइजी थप बाके एंती करी थापिरली जे सेंती माइजी थप बालक तो घरे तन तोर माइजी धरी करी आसिरे नहीं से कथा नहीं जे ये बिमला को जान छिन तो मके जानस कि नहीं तुई तार भाई की मुई तार भाई एले तू एक तार मेंटाबे एंती पालन करला जेटा कई निदान अप माइंड पुलिस की केनता नहीं नहीं तते देखु नहीं तो केबे छोकरे हां मुई सितिरेले तो मके देखबुस नहीं बिमला सबदिन छोकरे थाउची रेसी नहीं जे मोल का तुई रे तुसबे सिति नहीं नहीं छोकरे थाउची केत केत देई थाउची मते शीघ्र देई थाउची मते केड़ बेल देलानी होई रे यांडरा बिले हां काईटा देलानी बोललानी हां देलिनी रे तो केबे खाकड़ी केबे जंदरा केबे दई देबी होई होई हां सेटा मनदेस से यार मई के चिनलुस के थर के बोले सेटा मोर रिस्तुरी मई तार मिस्तुरी ओहो तू तार ओंडरा की हां नइले का तू तार ओंडरा जानि नथि तो हे डलपेटा आज्ञा रियास चंती की नमस्कार आज्ञा नमस्कार अबेलदार ଭଲ କି ପଚାरे तू ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଛି। हां ये बाबू तमर घरे दी जण लुआ लोक अछंती की 9 लोक नहीं आज्ञा 4 लोक आचो से मन गोट सेट आमे गोट सेट दुई सेट नहीं नहीं से कथा नहीं जे लुआ लोक अछंती की तमर घरे बोलछी 9 लोक बोल का इति बागसिन लोक कर भाड़ा डाकित बेकी केनता कथा आगे सिना मत व्यक्तिर लोगन डाबू झड़ाई नहीं तरला से बे काईटा पैस कर 9 लोक कोड़े लोक खोजलिस नि तई बोलली नहीं नहीं तमर घरे बुढ़ा बुढ़ी दी जण अछंती की पचारछी बुड़गा बुड़गी बिकलु बे बॉयलर कुकुड़ा पोसलुनी आरी कोन बाटर बुड़गा बुड़गी खोजबार बे नहीं नहीं से कथा नहीं तम घरे कुआड रो आसी की दी जण बुढ़ा बुढ़ी अछंती की बोल पचारछी ओह कुआड रो आइलाटा पुन रे हां डोकरा डोकरी गई रेसी रे हां ये मन काईटा गिना अमर तियत के दिन आचत काईटा नसाई करी अमर तियत के दिन लुची करी आचत हां ये बे अमर मत केस छिटला छ कि नहीं ए मन काईटा नसाइला छ ताकर केस कर भई बोलबो हां नहीं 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 फटाफट धराई देश बांधो तर नौताई डोकरी कोई भी ए डोकरी हे डोकरी भोडे हां बोनी बुना नहीं नीति हां तुम काईटा नसाइला तस की काईटा भूल करला साले तुमके खोजबा लागी पुलिस आएंगे बनाइला छ हां काईटा बोलुस नी आ डोकरी का तू पता तक आप तू ए डोकरी पुलिस आएंगे बनाइला छ तुमके बांध बाइबे नहीं गुट्टा ना लगे फुराई बाइबे तुमके दिन के रोटी कर दे बाइबे एडगिला मोटा मोटी आतस ओवर सुकी जीवास बे काईटा बोललास नी बेगी बारा ए दे बांध बायर ने भाई देखा तू ही कुछ तो के बांध भाई डोकरी का आप तू बांध आज्ञा से आज्ञा की आसंदी बाबू अरे भाऊजी ये भाऊजी कौन भाजा अरे तमे एठी केमिति अच्छा अरे केमिति असला भाजा एठी को अरे एले भाई तो देखा जानांती भाई घले को भाई अरे राहुल तू पुलिस ऑफिसर ही जाइछु हाँ भाई जब तो घर तो बाहर के चले आसली मो पाठ पढ़ा अधर बंद होइतिला मु बहुत पाठ पढ़िली तापर गोटे आज ये ऑफिसर टे हे जाइछि भाई जा हो बहुत ही जाइछि भाई मो सब जानि छी आपन के विषय मु सब सुनि छी हां एते सब घटी जाइछि मु केबे स्वप्न रे भाबी नथिली केवल से मजा पाइर स्त्री से निशा पाइ बोली ए सब हेछि अरे राहुल सब सर्वनाश ही जाइछि भाई वर्तमान मो पाखे मजा भाई मो पाखे अछंती तुम पाखरे अछि हां अबेलदार मजा भाई की धरी की शीघ्र ओ सर नहीं गैस हां बने ए पुलिस बाबू केगा
হে মো দিওরে ভৌণী ও ও একা তোমাকে মারা পিটা করে নাই ভৌণী আর জনা আছে আরি গোটে কাছে হ্যাঁ ভৌণী আরি গোটে মাটি খড়ু বিনে রেছি ওই গা এ ডকরি তোমাকে নানা আরলা করে মারা পিটা করেলা সে মোর ডিকি আকা দেখলে চনে মুই তুতম তি গায়ন দেখ তুতম তে আসোতা খেটোতা তুই রেডি হিরা একটি না মারতি রে তুতম করতি গে চামড়া মারতি বউ সবরা দেশের লোকে হাই ভাই এটা কি সে তো আর কাছে জরি বেটু भाऊजा मुझे क्षमा कर दो भाऊजा এ বিমলা মোর মার হেলা তোকে বাঁধি নে পাই দেখ এ তা কেনে আইলিস রে বউ সবুড়া কেনে আইলিস মোর দেখিয়া কেনে আইলিস বউ সবুড়া মোর পালিকা নাই তো ছেবি নাই তুই পাপিটা কেনে আইলিস মোর দেখিয়া দেখবা কাছে দেখবা লাগি আইলিস রে বউ সবুড়া দেখ ডকরাকে তোর বুয়া পরা ডিসিয়াতে ডকরিক দেখ তোর মাই পরা ডিসলা নি বউ সবুড়া তোর কিডা হইলা তে গোটে মারলি চাল দেখনি হেডেক সুন্দর তোর ভাই বাউজকে তোকে কাইটা না কর দিলে সানবেল তান্ন পাট শার্ট ফড়াই করে সমান তোকে অফিসর করে লাই মানে বউ সবুড়াকে হে মোর ডিকিয়াকে আজিকালি পাট পড়বা লোককে বিশ্বাস না করবা রে তুই চাই পাটা পড়বাই মোর ডিকিয়াল দেখনি হে তোর মাইজির কাতাক ধরি করে এখন মারপিট করে লিস মানে বউ সবুড়া তোর মাইজি কেনে রে বউ সবুড়া জুটা খাও কেনে গেলে তোর মাইজি মোকে চন দেখাই দেনি ଭଉଣୀ হ্যাঁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ତା ପ୍ରେମିକ ମିଶି হ্যাঁ ମୋର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତାଙ୍କ ନାଁରେ ଲେଖେଇ হ্যাঁ ମତେ ମଧ୍ୟ ଜୀବନରୁ ମାରିଦେବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ହେ ଭଉଣୀ ରାଖି ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଭଉଣୀ ହଁ। ସେ ଗୋଟେ ଏମିତି ଅଲକ୍ଷଣୀ ବୋଲି ମୁଁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ପଡ଼ି ଭାଇ ଭାଉଜଙ୍କୁ ମୁଁ ବିନା ଦୋଷରେ ମାରି মারি তুই কাইডা জানবিস তুই কাইডা ভাত খাইলে তো জানতিস তুই তো গুয়া খা খাইবিয়াস বসো বুড়া এ রতন ভাব করলা লোককে দোষ করলা লোককে আইপুরে দেখাইছি বলবো কেনতা আইপুরে নয় রে এ মরডি কায়া তার ভাই বাউ জক মারলা এ বসো বুড়া তার মাই দিয়া মারলা এ পুরে একা দেখাইলা বসো বুড়া দেখনি মাইদির কথা তোকে মারলা মজাই মজাই এতে রেছি বসো বুড়া গোড় দরবা খাইলিয়াতি শর্ট মকে হিসে Cara, mau tiga gordor, gordor. চালিয়া কোড়ে কোড়ে আসছো ডকরা রিসা লাচ মারছি একা ছাড়ব নাই ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭାଇ ମୋ ସେ ନିଶା କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ସୁନା ପରି ଭାଇ ଭାଉଜକୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ମୁଁ ଗୋଟିଏ ପାପୀ ଭାଇ ମୋତେ କେବେ ହେଲେ ବି କ୍ଷମା ମିଳିପାରିବନି ଭାଉଜ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଭାଉଜ ମୁଁ ସେ ନିଶା କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ସୁନା ପରି ଭାଉଜକୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ଏହି ହାତରେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଇଛି ନା ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଭାଉଜ ক্ষমা ହଉ ହଉ ଠିକ ଅଛି ভাজা চালা বর্তমান এটি রইলে কিছু হবনি সে নিশা হও তা প্রেমিকা কথা বুঝিବାକୁ পড়িব কাହିଁକି ନା ଆମ ଘର ଦ୍ୱାର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ସେ ନିଶା ନାଁରେ ଲେଖି ନେଇଛି ତାକୁ ଯେମିତି ହେଲେ ଆମ ନାଁରେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଚାଲନ୍ତୁ ଭାଇ ଠିକ ଅଛି ରାହୁଲ ଚାଲନ୍ତୁ ମାଉସୀ ଆଉ ଚାଲ